काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार के विधाता हमारा हाथ के लकीर में सुनी। कदीर में का लिखनी विधाता तो कदीर में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में का फर्क रहल रहुआ फकीर में का फर्क रहल रहुआ फकीर में काहे लिखनी न रहुआ कौनो लड़की के प्यार ए विधाता हमारा हाथ के लकीर में काहे लिखनी न रहुआ कौनो लड़की के प्यार ए विधाता हमारा हाथ के लकीर में। दिहनी सोना जैसन मन हो काहे न दिहनी नसीब में मिलन हो काहे न दिहनी नसीब में मिलन हो चमर के तन में दिहनी सोना जैसन मन हो काहे न दिहनी नसीब में मिलन हो। का बताई जिया तानी कौन पीर में का बताई जिया तानी कौन पीर में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में। कैसे के रही बोली कितना दुख सही दिलवा के बात कितना रहुआ से कही दिलवा के बात कितना रहुआ से कही कैसे के रही बोली कितना दुख सही दिलवा के बात कितना रहुआ से कही दिलवा के बात कितना रहुआ से कही। हम भटकी कबले जिंदगी के भीड़ में हम भटकी कबले जिंदगी के भीड़ में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में। अजबे बनैनी एम के ब्रदर के प्यार के वीर जैसा गिरी धर्मेंद्र दोनों यार के वीर जैसा गिरी धर्मेंद्र दोनों यार के अजबे बनैनी एम के ब्रदर के प्यार के मंजनी मोही धर्मेंद्र दोनों यार के वीर जैसा गिरी धर्मेंद्र दोनों यार के रही अभिनंदन राजू धीर में कबले रही अभिनंदन राजू धीर में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में काहे लिखनी न रहुए कौनो लड़की के प्यार ये विधाता हमारा हाथ के लकीर में।